बाबा हे क्या गोसा। ए महावीर जी। बाबा, एना गोसा क्या है छे बाबा? हे जयमत रानी। हाँ बाबा। यहाँ के द्वार में हम जखनी से लिए या हाँ। यहाँ के घर मकान पर कौआ उछल के ओने जाइ छै, उछल के एने जाने एने जाइ छै। बाबा। लागै छै यहाँ के कोनो खटखर माछ। अपने संत छिए बाबा, अपने संत भए के ते गोसा ने हो बाबा। अपने तो अंतर जाने जाने वाला छे बाबा। अपने अपने बसियो द्वार पर। ठीक छै, बैठू। आहो गोर धोबा पाटन बैसियौ, गुरु राजा हो गरो। गोर धोबियो पाटन बैसियौ, गुरु राजा महात्मा करने हो दाही चूड़ा भो हो जाना। हे! यहाँ की कहलिए, यहाँ के नाम की छियै? जे में रानी। हाँ, ठीक छै, बैठ जाओ, बैठ जाओ। पहले अपना हाथ देखो। हाँ, ए महावीर जी। बाबा। देख लो, ई सखी बहन सके छै हाथ देखै ले। हाथ तऽ जरूर देखबै, ई तीनों के हाथ देखबै, दुनू के। हाँ बाबा। ए मास्टर, देख लो, कहै छै हाथ देखै ले। ए महावीर जी, ठीक छै, हाथ देख रहल छी। महावीर जी। बंदर के समान बाबा। ए बंदर छियै, महावीर जी छियै। ए महावीर जी, अस्ति बाजो। अरे मास्टर। हाँ गुरु बाबा। एकर बबलू जी। भविष्य तऽ बहुत खराब छै। एकरा नसीब में देखो की लिखल छै कि तोहर शादी विवाह भए गेलै की? ए। हाँ। एकर शादी बियाह भेल रहतियै तऽ साड़ी नहि पहनतियै। तऽ देख लो, एकर शादी तऽ ठीके है वाला छै, लेकिन आबै के समय में है वाला छै? हाँ, है वाला छै। बढ़िया से देखियौ, एकर 11 गो घर देखिया घुरि गेलै। ओहि दिन से घर देखिया आर नहि बोलबै छियै। देखियौ, एकर शादी तऽ हेतै ठीके, लेकिन ई एहन छै कि रातिए जेतै, ई भोरे चलि एतै। राति मने बियाह हेतै? हाँ। बियाह भए के राति जेतै, भोरे भागि जेतै। भोरे भागि चलि एतै। एहिसँ बढ़िया बिहे नहि करनाइ छै। बाबा, एकर देखो तो बड़की के इलाजे पास रहे। हेलो, ई बड़की के, ए ई छोटकी छै, बड़की छै ई। एकर भाग राशि तऽ और खराब छै। बहुत खराब छै। बहुत खराब छै। से की भेलै? एकरा जे है तऽ शादी तऽ हेतै सही में, लेकिन एकरा हेतै विकलांग दुल्हा। जय माता रानी। हाँ बाबा। यहाँ के नाम छै जयमत रानी? हाँ बाबा। अच्छा, ये कहू, यहाँ के बाबा। हाँ। अपना तो भाग भविष्य के देखे वाला छे, जाने वाला छे बाबा। जरूर छियै। यदि हमर दुआर के सुकून छे बाबा, त अपने पत्रा निकाल के जरूर देख दियो बाबा। हमर भाग भविष्य के देख दियो बाबा। खोवन के ठरबा बाबा। ठीक छै, हम खोल रहल छी। ठरबा बाबा निकाला पतरबा ए हो पीर बाबा उचार दिया दुआर हो सगुन ए हो पीर बाबा। उचार दिया दुआर हो सगुन ए हो पीर बाबा। एक काज भैया हमरा एक बहिनिया हो एक काज भैया हमरा एक बहिनिया हो से हो भैया खात्मा बनल कोरिया बना लेन खोया उतर दे हो भैया जी के सगुन उतर दी हो मैया के सगुन ए हो भीम बाबा। उतर दे हो भैया जी के सगुन ए हो बाबा। खोला के ठरबा निकला पतरबा कोरना गडरबा बाबा निकालो बतरबा। खोला के ठरबा निकला पतरबा उतार दियो दुआर हो सगुन हे कर दियो दुआर सगुन हे उतरी हो भैया के सगुन ए हो भीम बाबा। कोई दी हो भैया के बबी ए हो भीम बाबा। देख दी हो भैया के सगुन ए हो भीम बाबा। बाबा और ये आप हैं गणेश मेहता टेंट हाउस, ग्राम बरेली बाजार के रहने वाले हैं, जो कि जगकर्ता महोदय हैं। आइए इनके तरफ से भगवान के दरबार में भगवान के दरबार में बड़े सरदार से 51 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे। जय हो दाने बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय बाबू के दुनिया में मान छै, जे बाबू के दुनिया में मान छै, ओकरा कोनो जन्म के कमाय छै, ओकरा ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। कमाई नहीं छै यौ, कमाई नहीं छै यौ, कमाई नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। माँ के दूध से यो बढ़कर मीठा नहीं छै। श्रोता बंधु, एहि दुनिया संसार में बहुत चीज देखे के लिए मिलता है, बहुत तरह के दूध छै, लेकिन माँ के दूध से यो बड़का मीठा नहीं छै, माँ के दूध से बड़का मीठा नहीं छै, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के ए बाबा हाँ अपने पतरा उचार के हमर दिन के सही कर दियो बाबा। ठीक छै, यहाँ के पतरा उतारे छी। यहाँ के नहरा लगे छै पोपीपुर। हाँ बाबा। लागे छै ने पोपीपुर? हाँ बाबा। और यहाँ के पिता के नाम खिड़की पासवान। हाँ बाबा। और माता के नाम रंभावती। हाँ बाबा। ए, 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 देख लियो। एक एक कथी देख लियो। ए महावीर, चलो चलो। ए, ए, ए। बाबा हे। हाँ बंदा बाबा यहाँ के द्वार पर। ए सुनो ना बाबा। इस सब कुछ छोड़ कर तो ये चूड़ा वाला पार छै। आय अब केना हम करबै की? बाबा अपना के पतरा कीन के हम दे देबै बाबा, अपने गुस्सा नहीं होबे बाबा। ठीक छै, यहाँ के हम बता रहल छी, लेकिन एकरा समझ के राखू। एक हे ओने एगे। गे रानी देख माँ। लियौ, एकरा अलग कर के राखू। हे गे तोरा देखियौ, एकरा अलग करू। हे गे रानी माँ, तोरा कह रहियो ना छोड़ी के बियाह कए दी, एना करे करतियै अभी एकरा बियाह कऽ के ससुराल भेज दही। एक हे एना नहीं करिए के सलखीदा। और सुन लियौ। हाँ हेउ हेउ तऽ खेबाक लेल पसरल रहै छै। यहाँ के भैया के नाम छै ज्योति पनियार। हाँ बाबा। और यहाँ के नाम छियै जयमत रानी। हाँ बाबा। यहाँ के घर लगे छै पंपापुर। हाँ बाबा। देखियो, सब कुछ एमे लिखल छै। एमे लिखल है बाबा। एमे लिखल ये, हमें पत्रे के हिसाब से हम सब कुछ बता रहल छी। बाबा हे यो। हे हे देख लियो। एक हे। हमें नहीं रहम, हमें जाइ छियै। एक हे हे हे। चलो हनुमान जी, चलो चलो, हमर पत्रा छै। चलू। बाबा बैसू बैसू। ए बाबा हे यो बच्चा छै। बच्चा छै, देख लियो तऽ ई पतरा के हमर सब कुछ चीर देलकै। ठीक छै बाबा, अपने के नवका पतरा कीन के हम दे देबै। जयमत रानी। हाँ बाबा। ई पतरा में तऽ हम सब कुछ देख लेलियै। हाँ। लेकिन यहाँ के द्वार पर रहना बेकार छै। नहीं नहीं बाबा हे। महावीर जी, चलो। ए महावीर जी। यहाँ के हनुमान जी के छै भोज खेबै तबे जेबै। जयमत रानी। हाँ बाबा। यहाँ के साफ बेकार छै। आँय? बाबा हे यो। यहाँ के साफ दिन दुर्मिन ये। बाबा। हे देखियो की कह रहल छै। यहाँ के भाई के कोर फूटि गेल छै। हे भगवान। देखियो, हमे न कहै छियै, ई पतरा बता रहल ये। बाबा, हमरा भैया के कहने के दिन सुदिन कह दियो बाबा। आब उ है वाला न छै, ई धर्मराज बाबा बिगड़ गेल ये यहाँ के भैया पर। आ कोनो उपायो नहि छै। एकर कोनो उपायो नहि छै। हे भगवान। देख लियो, साफ साफ लिखल छै। यहाँ के भैया के कोढ़िया पुष्ट। एगे। हाँ। दुनू टा के जे पढ़ेली, कम से कम कहीं न सही में लिखल छै, पढ़े लगे। देखी रे चौकीदार। देखियो, लिखल छै साफ साफ। लिखल छै गे? एके लिखल छै गे? कह रही है के तऽ कॉलेज कर, कॉलेज तक हम स्कूल करबै। ई बच्चा सबके नहि हेतै, ई उर्दू में छै। ओ बाबा, हे यौ, कहू ने के बाबा, कोनो जुगती लगा दियो बाबा। तऽ कहियो पतरा देला में जुगती लगा दै हे। छै। पतरा दे हे गे। हे हे, देखियो, हे देखियो, चिर देलकै ने, देखियो। बाबा। अब हमे की करबै? एहिमे देख लियो। हाँ। ई धर्मराज बाबा यहाँ के भाई भाई बिगड़ गेल छै। से की भेलै बाबा? की भेलै बाबा? यहाँ के भाई दैव के चुक में पड़ गेल यऽ, कंचन काया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कए देलक यऽ। हे भगवान! बिना अन्न, बिना जल, बिना नींद, बिना जुड़ी छाड़ के 12 बरस के लिए वनवास लिख देलकै। हे यो बाबा। हाँ। हे हो, एकटा जे भैया महाता। तऽ हमे की करबै? एकटा हो बहिनिया हो रहै। हमर एहिमे कोई काम नहि छै। रहियै बाबा हो, पोपी हो पुरना नागार में। किया हो रामा हो, किया हो विधाता हो, राम भैया हो पल पुराना नगा मनोरा। हे। बाबा। हाँ। एके गो भाई, एके गो बहिन रहियै, केना कई दुनिया संसार में हम रहबै बाबा? तऽ हमे एहिमे की करम? देख लियौ, एके गो उपाय छै। हाँ। जानै छियै ने कोढ़िया बीमारी केहन खराब होइ छै? हम कहै तऽ ठीक छियै बाबा। हे जय मैतरानी। हाँ बाबा। तोहर भैया तोरा दुआर पर आबि रहल छ। कखनी एतै बाबा? ओ आबि रहल छ, अभियो भैया नहि के गेल। सेवा सत्कार करबै हम बाबा। आबैयो वाला है। बाबा। हाँ। भैया के खूब मान हिलाल करबै, सेवा सत्कार करबै। हे जय मैतरानी, यसनी लगा के बैठ जाओ, जय मैत जय मैत पुकारा, देखा घर से बाहर है कि नहीं है। बैठा महावीर जी, देखो, जय मैत जय मैत पुकारे छे, घर से बाहर है कि नहीं। आहे घर छाई गना माहे जय मत, आई घर सा बाहर है हई हा। आई घर चाहे बाहर है हई हा। आई हराती है विप्र प्रभ नजदी तारे हई। देलिया। हई चाहे रानी है हई रंगन है भा बन में होई छा किया है रानी है किया है रानी है अहिया रानी है आपनो दुआर हो रे सीताराम श्री सीताराम सीताराम। महावीर जी, ए महावीर जी, ए अग्र बाबा, तू बहुत खचरपनी कर रहल छ महावीर जी। ए हो महावीर जी, जय रानी के द्वार पर असनी लगा के बैठ जा। आवाज दे दलिए अब घर से बाहर है कि नहीं है? बैठ जा महावीर जी। गुरु बाबा। हाँ महावीर जी, आबि जेतै ने? हाँ जरूर आबि जेतै। बैठ तऽ गेलियै, आब देखियौ आबै छै कि नहि आबै। हे गुरु बाबा हो, प्रणाम बाबा। खुश रह। हेलो बाबा, बहुत दिन के बाद बाबा दुखिया के दरवाजा आए गुरुदेव। अहे के नाम छियै जय रानी? हाँ बाबा। महावीर जी, देख लो जय रानी के। चलो महावीर जी, एकरा द्वार पर नहीं रहना चाहिए। ए महावीर जी, चलो भागो, भागो। ए, चलो चलो महावीर जी। बाबा रुको हे बाबा, क्या अपने एना करै छियै बाबा? चलू गुरु बाबा, चलू। हे जय रानी, बाबा बाग में काका काका बोलै बोलै छै। छै।